के हो कुतुबपुर दियर के भिखारी ठाकुर जी सही जेकर गीत रहे मेहरारू कहतारी का कहतारी अरे की गावना करवलो ए पिया हो देखो सब भाई भजनों पर साथ दिहल हो ना तो यूट्यूब लाइन बड़े बिगाड़ दी है हमारे के तनी मनी भजनों पर साथ दिहल हो मेहरारू चिट्ठी लिखतारी कहतारी का गवना करवलो पिया हो घरे बैठवलो अपने तो गइलो पिया हो पूर्वी बनिजिया केकरा से हंसब पिया हो कमिटी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद केकरा से हंसब पिया हो केकरा से बोलो आ केकरा से कहब पिया हो अपना दिलवा की बती मरद सिखावत रे कि ननदी से हंसी हो हां जी गोतिनी से बोली हो आ देवरा से कही हो धनी हो अपना दिलवा की फिर औरा सब रुकी एने के तनी युवा बड़े नो हां ई खाली उहे सब गीत सुने के आइल बड़े जन हम निशा संगे गौले बनी कि दिल जे बना अभी भजन ठीक बात बाकी माई खाती दोनों हाथ उठाई सब तो एक बार तनी रौरो सब उठाती तनी तू लोग उठा देना तो हमारे भजन बिगड़ जाए उठाओ लोग तनी मनी एगो बस गीत होता ताकि हम चाहता नहीं कि हाजिरी लगा दी और सब कलाकार के हाजिरी लग जाए कौन गीत राजन भैया हां जी अरे अम्मा लोगो वाला पिया हो अहुआरे निशा का फेरा में रहो मशरूम फैक्ट्री जियान हो जाएगी बाकी मिथुन जी बहुत ही कलाकार के चहेता और खास करके हमार चहेता एक तरफ हमार भाई भी लगे लोग अजीत भैया के नाता से भोला बाबा सारो लगे सही बात है मिथुन जी बहुत बहुत अब रहे तो अगलो कलाकार के स्वागत करी हो हमारे के दे देबो बाकी लोग के बाकी जरूर दी हो अरे कहे ना लगोला पिया हो मिया के कहे ना लगोला पिया हो मिया के बचिया पगला गले बाबा तारे चलते गीत खत्म करे के रहे रे निमिए हो घरवा
कबहू इनका पकड़ी पिपरावा पगलाई मुकेश राय जी तैयार रही हो गीत ये समाप्त करत नहीं।